जीर्णरक्षका पाहि पाहि श्रीवेङ्कटेश जगत्पालक जगन्नाथने जगद्वन्द्यने हे जगदीश विजयते विजयते रक्षणापुराधीशा श्रीनिवासा विजयते विजयते रक्षणापुराधीशा विजयते हयग्रीव श्रीवेङ्कटेश विजयते हयग्रीव श्रीवेङ्कटेश रक्षिसम्मनु अनुदिनवू अनवरत रक्षिसम्मनु अनुदिनवू अनवरत विजयते विजयते रक्षणापुराधीशा श्रीनिवासा विजयते विजयते रक्षणापुराधीशा विजयते विजयते रक्षणापुराधीशा श्रीनिवासा विजयते विजयते रक्षणापुराधीशा विजयते हयग्रीव श्रीवेङ्कटेश
विजयते हयग्रीव श्रीवेङ्कटेश रक्षिसेम्मनु अनुदिनवू अनवरत रक्षिसेम्मनु अनुदिनवू अनवरत विजयते विजयते रक्षणापुराधीश श्रीनिवास विजयते विजयते रक्षणापुराधीश तपोनिष्ठयति श्रेष्ठ सन्निधानकरार्चित अनुदिन अनुष्ठानद विप्ररिं पूजित तपोनिष्ठयति श्रेष्ठ सन्निधानकरार्चित अनुदिन अनुष्ठानद विप्ररिं पूजित अनन्य भक्ति श्रद्धा निष्ठೆಯಿಂ ಭಜಿಸುತ್ತ ಸ್ವಾಮಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವರ ಹತ್ರ ಹಾಗೆ ನಾವು ಆರಾಧನೆ ಮಾಡಿದ ಮಾರಿಯಮ್ಮ ದೇವರ ಹತ್ರ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ದೇವರ ಹತ್ರ ವಿಶ್ವಜಿತ್ ರಾಣಿಯವರು ಇವತ್ತು ವಿಶೇಷವಾಗಿ ನಿನ್ನ ಸ್ಥಳಕ್ಕೆ ಬಂದು ಮಾರಿಯಮ್ಮ ದೇವರಿಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಮಾಡಿ ಪೂಜೆ ಕೊಡಬೇಕೆಂದ ನೀನೇ ಬುದ್ಧಿ ಕೊಟ್ಟಂತೆ ಇವತ್ತು ನಿನ್ನ ಪಾದಭೇಟಿ ಮಾಡಿ ನಿನ್ನ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಹೂವಿನ ಪೂಜೆ ಕೊಟ್ಟು ಈ ಪ್ರಸಾದ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಮಾರಿಯಮ್ಮ ದೇವರಿಗೆ ಮಾರಿ ಪೂಜೆ ಕೊಡ್ತೇವೆ. ಈ ಹೂವಿನ ಪೂಜೆ ಈ ಮಾರಿ ಪೂಜೆಯನ್ನು ದೇವರ ಸಂತೋಷದಿಂದ ಸ್ವೀಕರಿಸಿ ನಿಮ್ಮ ಸಂಪೂರ್ಣ ಗೃಹ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಇದ್ದು ಮುಖ್ಯವಾಗಿ ಅವರಿಗೆ ಮುಂದಿನ ದಿನದಲ್ಲಿ ಬೇಕಾದಂಥ ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯ ಒಳ್ಳೆಯ ಸ್ಥಾನಮಾನವನ್ನು ದೊರಕಿಸಿ ಇನ್ನು ಮುಂದೆ ಸಹ ಜನ ಸೇವೆ ಮಾಡುವಂಥ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಇಡೀ ಕುಟುಂಬವನ್ನು ಸಂತೋಷದಿಂದ ಬಾಳಿಸಿ ಈ ಸೇವೆ ಕೊಟ್ಟಿಂದ ಎಲ್ಲ ದೋಷ ಪರಿಹಾರ ಆಗಿ ಇನ್ನು ಮುಂದೆ ಸಹ ಸಂತೋಷದಿಂದ ಇದಕ್ಕಿಂತಲೂ ನಿನ್ನ ಹೆಚ್ಚಿನ ಸೇವೆ ಮಾಡುವಂಥ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಕಾಪಾಡುವಂಥ ಭಾರ ಮಹಾದೇವಿ ಕೊಡಿ. गणविशेषनिष्ठायां शुभोन्नेत आचार्याणत्कमलब्धेनवाचनन्दकल्याणं विष्णुप्रेण्यात् विष्णुमृत्यार्थं वर्तमाने वैवाहारिकीं दक्षिणाष्टमासे शुक्लपक्षे तृष्टया मध्यवासर अस्माकं सर्वेषां सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्यं धर्मार्थकामोक्षलब्धं चतुर्विधपुण्यप्रदार्थं लक्ष्मी पुष्पपूजा भगवान् तत्रैणीं कृष्णार्पणमस्तु. कृष्णार्पण.
दक्षिणाश्वं दक्षिणागां पुष्टिं भूतिमस्मादर्थं श्रीवर्चस्वमायुष्यमा धनं धान्यं पशुं भवतलाभं च संवत्सरं सर्वस्याप्ते सर्वसिद्धे सर्वमेव सन्तु दीर्घायुष्यां। नमो ब्रह्मण्य देवाय ब्रह्मणदाय जगद्धिराय नमो नमः। दीर्घायुष्योत्तरोत्तराभिवृद्धिरस्तु। लाभस्तेषां जयस्तेषां कृतस्तेषां पराजयः नित्यश्रीर्नित्यमङ्गलम् भगवान् मंगलाय स्वामी लक्ष्मी मंत्रमा लगी मंगल मारा में लगी मुख्य प्राण लगी विशेष हमारा माल कीर्ताई को निगुनो गोवाद को नमगे मंत्री जाऊँ ईश्वर विजित राणे तानी मारे पद्धति कर तुगल स्थळाचर पे विवाद भेट करू तुगल स्थळ पुल्ला पद्धेनु प्रसाद घेऊन मारे पद्धती दी ಈ पुल्ला पूजा ये मारे पूजा देवान संतोष और स्वीकार करने का ಅದು ಸಂಪೂರ್ಣ ಫಲ त्या कुटुंबातून प्राप्त करून देऊ का पुकार संतांगेला कसले जीवन कसले तो दोष असले नाही कसले तंद नाही कसले विघ्न वैडवर असलं नाही कसले ग्रहाचार दोष असं परिहार करून देवाला आरोग्य देऊ का त्यांना उद्योग कांदे स्थान मनावरती करून आणखी जनसेवे करतो भाग्य देऊन त्यांना घरला आणतो सुख संतोष देऊ का चोरडोपाणाचं रक्षण करू का चोरडोपाला उद्योग अभिवृद्धी करू हे पुन्हा पूजा हे माळे बुद्धीले मानवीन कार्य त्यांना अभिवृद्धीले देवान चांग केले देवान बडेपण केलं देवाला कीर्तन देऊन म्हणजे मुखार संतोषारी अजब विद्रंभडे तुगल सेवा करून भाग्य सर्विस आरक्षण करू बरेपण कोण दे सत्यासंत यजमानस्य कामाः वृद्धिरस्तु। सर हे गांवांक रक्षणापुरा म्हणजे कापू म्हणून कापू म्हणरी आमगेले तुळू भाषेन रक्षण करतली म्हणून लोकल भाषेन रक्षणापुरा म्हणजे आमगेल गांवा मंगळापुरा म्हणजे मंगळूर म्हणतात मंगळापुर म्हणून तदनंतर येवचे मुलिकापुरा म्हणून मुलिकापुरा म्हणरी आमगेले हनुमंतान तगेल ते संजीवनी पर्वत घेऊन वतना ही एक लंका म्हणले कोण घेऊन ताणे एक पंथ तगेले पादस्पर्श केलेलं की तशी त्या मुलिकापुर हे रक्षणापुर तदनंतर बंधनापुर मागीर येवचे उडपी म्हणटाची आमी सकट म्हणटा उडपी म्हणटाची ताका रजतपीठ म्हणटा अशी एक एक गांवांक एक एक संस्कृतान एक एक नांव आसा हे रक्षणापुरा म्हणरी आमगेले हे एक देवाक हयग्रीव म्हणून तसो देव हांगा फुडें हयग्रीव मठ म्हण आशिल्ले एक ब्राह्मणच्यान हांगा विद्यापीठ मस्त संस्कृत शिकोवचे वेद वेदांग शिकवत तसले हे पीठ ह्या पिठेंतून तांकां कशें की जिवनांत कश्ट येयले समयाचेर हें एक सगळेची एक विद्या संस्था एक ब्राह्मणांक तांणी ओपसून दिल्ली तदनंतर आमगेले काशी मठ संस्थाना परंपरेचे केरळा देखून उत्तर कर्नाटक ताईं सक्कड प्रदेशाक आमगेले काशी मठ संस्थानाचे अधिकार तशी आमगेले स्वाम्यान त्या समयाचेर हांगा येतना सुकृतींद्र तीर्थ स्वामी म्हणून संयमेंद्र तीर्थ स्वामी गुरू सुधींद्र तीर्थ स्वामी तांगेले गुरू सुकृतींद्र तीर्थ स्वामी आमगेले वड्ड स्वाम्यान आमकां सांगून आयकलेलो प्रकार तिरुपतींत वेंकटरमणाक विजेंद्र तीर्थ स्वाम्या लोटू आमगेल काशी मठ संस्थानाचे प्रथम यतिवर्य यादवेन स्वाम्यान थंय देवाक आराधन केलेलें की तशी तो वेंकटरमण आमगेल समाज इश्टदेव जावन आशिल्लो तसल त्या वेंकटरमणाक स्वाम्यांनी हांगा दिवन घेवन आमगेले सगळेची हे कापू क्षेत्रां भितरी हे आमगेले रक्षणापुर क्षेत्रांत आमगेल समाजान आराधन करता तशें जाल्लें तशी हांगा मारियम्मा ती कोटे मारियम्मा म्हणून ती आनी हांगाच्या देवाक एक विशेष जावन आशिल्लो संबंद हांगा देवाला मागून घेवन तिगेले वैभव वाडोवन येवचें हांगाचे कोण ते भरणाधिकारी आसा तांणी तें सकट थंय पळोवन घेवचें तशी कशें की एक ರಣಾನುಬಂಧಾನ तुम्ही मस्त कडेन क्षेत्रां वचून घेवन देवाला सेवा करताचे नेपाळा म्हणलें मागीर काळी क्षेत्रां म्हणलें खंय देवाले क्षेत्र की थंय पुरा कडेन वचून घेवन तांणी मस्त सकड खाली वचून पळोवचें मात न्ही थंय मस्त सकड यज्ञ याग इत्यादी करताची तांगेलें नाम विश्वजीत राणे म्हणून विश्वजीत म्हळ्यार विश्वाक जय पावत तसलें तांगेलें अम्मान तें कशें की एक संबंध दवरून घेवन तांकां नांव दवरलेलें तशी तांगेलें मन देवाला काम करतना खंयचेय एक विशयांत तांकां एक चांग एक देवान मन दिलां तशी हे एक रक्षणापुरांत येवन घेवन तांगेलें जीवन एक रक्षण जावं का
त्या आम्मान तांगेल सर्व अभिष्ट सिद्धी करून देऊ का तांगेला स्थान मान कीर्ती गौरव देवान वृद्धी करून देऊ का आणि त्यांनी मनाले केलं तसल कसल कामस त्या महामायेनं तशी त्या व्यंकटरमणानं सत्य करून देऊन कसं की ह्या क्षेत्रां भितर येऊन घेऊन देवाला सेवा केली मिगेल सर्व मनसा अभिष्ट देवान सिद्धी केलें म्हणलं तसल ही कीर्ती देवान काढून घेऊ का आणि तांगेल सर्व कुटुंबाक तांगेल सगळेची कार्याक मुख्य जावन तांगेल गोमांत गांधू होड एक उद्देश कसं म्हणरे आमगेल फुडली संस्कृत कशी आसा त्या प्रकारात संस्कृतीनं मुखारसून एक बदलावण जावं का म्हणाल होडी इच्छा तांगेली गोमांतकांत मस्त सकत बदलावण जाता ती बदलावणे पशी फुडली बदलावण येऊ का म्हणून आमकां सगळ्यांक गोमांतक म्हळ्यार मूल आमगेल कुलदेव सक्कड असो त्या गोमांतकान त्या गोमांतकाचें रक्षण करता तसल होड एक संकल्प तांगेल मनांत आसा तो संकल्प त्या व्यंकटरमणान तशी त्या महामायेन मारियम्मान सत्य करून येवन आनी काही विशेष ह्या स्थळाचेर येवन घेवन त्या देवाला सेवा करता तसल भाग्य तांणी सेवा करता तसल भाग्य देवान दिवं का म्हणून आमी सकड देवालयाची प्रार्थना करतात आनी ह्या देवालयाच्या भरणाधिकारी तर्फेन तुमकां एक गौरव अर्पण करतात यावदादित्यस्तपति यावद प्राजति चंद्रमा यावद वायुप्लवा आयति तावज्जीव जया अजय तावज्जीव जया जयो नमः सत्याः सन्तु यजमानस्य कामाः ನಿಷ್ಠೆಯಿಂ ಭಜಿಸುತ್ತಾ ಅನುನಿತ್ಯ ಅನುಕ್ಷಣವು ನಿನ್ನನೆ ನೆನೆಯೂತ ಅನುನಿತ್ಯ ಅನುಕ್ಷಣವು ನಿನ್ನನೆ ನೆನೆಯೂತ ವಿಜಯತೆ ವಿಜಯತೆ ರಕ್ಷಣಾಪುರಾಧೀಶ ಶ್ರೀನಿವಾಸ ವಿಜಯತೆ ವಿಜಯತೆ ರಕ್ಷಣಾಪುರಾಧೀಶ ಎಡಬಲದಲ್ಲಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತ ಶಿರದಲ್ಲಿ ಹೊಳೆವ ವಜ್ರ ಖಚಿತ ಕಿರೀಟ ಎಡಬಲದಲ್ಲಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತ ಶಿರದಲ್ಲಿ ಹೊಳೆವ ವಜ್ರ ಖಚಿತ ಕಿರೀಟ आत्ता आमगेलो वेदमूर्ती कमलाक्ष भटमाम तशीची वेदमूर्ती श्रीनिवास भटमाम आसाची आमी आजी हांगा कोंकणी मठ श्री वेंकटरमण देवस्थान ಅಂತ आसाची हांगा आनी हळे मारियम्मा देवस्थानाक एक अविनाभाव संबंध आसा म्हणटाच म्हळ्यार हांगाची ह्या देवाक वडेया म्हूण आपयता एक क्रम हें आसा 18 ಪೆಂಟೆಂತೂ या एक पॅन्ट म्हणजे एक ಹೆಗ್ಗಳಿಕೆ या पॅन्टाक आसा या पुरा विशयांतू ताणें तुलयताची एक 50 वर्स लगून हांगा देवालय सेवा करून येवन आशिल्ले भटमाम नमस्कारू कसं म्हणटात भटमाम मुगेल एक भाग्य म्हणलें संगीत एक वडेलाय वेंकटरमणाय मारे माल वटू पूज करता एक भाग्य आमगेल मालगड्यान आमकां दाखोवन दिलें ताजे पेंटेचे सहकारान करता आमी येता ते करता आसा ती सदां 40 वर्स तकून हांव हे वेंकटरमणाले सेवा मारे माल सेवा करता आसा वेंकटरमणा म्हळ्यार थंय कसं काम करता जाल्यार हांगा वेंकटरमणा सुबेग तीर्थ प्रसाद घेवन प्रार्थना करून थंय वचका हांगा वेंकटरमणा सन्निधीचे ती काल पूज जाता सकाळीं दनपार रात्री विशेष पर्व काल म्हणटा ती कार्तिक पौर्णिमा दीपोत्सव इत्यादी पंचपर्व जाता तशें ती विशेश न्हू ते माडे माल खातीर नवरात्री दुर्गा नमस्कार जाय म्हणून हांगा दुर्गा नमस्कार तांचे खातीर जाता विद्यादशमी चंडी घुमून तेजे खातीर जाता फुडतो तशी ती माडे माल स्थळाचेर थंयची मंगळारती मात वचून हांगा दुखून तीर्थ घेवन ते वचून गड्डे घडी अलंकार करून ते ललिता अर्चना ललिता सहस्रनाम पारायण इत्यादी करून प्रसन्न पूज म्हणटात दर्शना पूज म्हणटात दर्शना पूज जावन तकड आई भक्तां अभय प्रसाद जाता तशें व्हडलें एक स्थळ ते मागील देत तसले देव कामितार्थ प्रदान वेंकटरमण जालें ताणी ती तशें ती लेखील तसले देव ती तशें मस्त नाक बरेंपण जालां आमकांय बरेंपण जालां देवान आमकां बरेंपण केलां आमकां विश्वास आसा तशें ते ताजे खातीर मस्त चिरण जेवण त्या वेंकटरमणाक मारे म्हाका चिरण जेवण सेवा करता आसा ती देवान संतोशार स्विकार करता आनी करतना आमगे पेंटेजाक सगळे समाज भर देवका म्हणून आमगेलो आर्टिस्ट
हांगाचे देव सानिध्य पळयतनाची एक मस्त रितीरी एक विशेष जावन आमकां देवान अनुग्रह केला तसले एक देव आनी काही विंगड विचार कसा म्हणत बट उंग अपोच नाव कापू जलारी संस्कृतांतू रक्षणापुर म्हणतात. रक्षणापुर अन्वर्थ जावन आमगेल व्यंकटरमण हयग्रीव सवेत व्यंकटरमण आनी मार्यम्मा सगळे जगत्याक रक्षण करच्याक तशीच भक्तांक रक्षण करच्याक रब्बेल तशेले देव तशी मार्यम्मा उंग पट्टारी श्रीभू सहित व्यंकटरमण जलारी प्रधान उंग हयग्रीव तशीच उत्सव मूर्ती वरदराज व्यंकटरमण तशीच परिवार जावन उंग मुख्य प्राण विशेष जावन प्रतिनित्य त्रिकालकी विशेष पर्वकालाचारी निरत्तर जावन आमगेल पेंटे आसतवन सेवा घेतास. एक खंयचे गांवांत नत्तील तसले विशेषतः उंग हयग्रीव म्हणटात. सिंहासनारी प्रत्येक देवळांतू एक परिवार जावन हयग्रीव असलारी उंग प्रधान जावन मध्य सिंहासनारी लक्ष्म्यामृतेन सततं परिशुच्यमानं तांगेले ध्याना संगेल मणकेची कई नत्तील मणकेची उंग श्रीभू सहित अमृत हस्तान एक अभिषेक करचल भंगींतू आमगेल हयग्रीव उंग विराजमानस. हयग्रीवाले ध्यानांतू सकता वंदे लक्ष्मीपतिं देवं शंखचक्रगदाधरं विद्यामूर्ती म्हणून विद्यामूर्ती म्हळ्यार विद्याक एक मूर्ती जावन आशिल्ले तसले हयग्रीव. त्या हयग्रीव कशी म्हळ्यार फुडें उंग निरंतर जावन एक पाठशालाशी चलता आशिल्ले तन्ने मुखारसून तांकां चलचें अनानुकूल जावन उंगाक 10 जाणांक देव उपसून दिले म्हणून ऐतिह्य आसा. तशीच उंगाक त्रिकाल पूजन चल्लारी उंगा प्रसाद घेवनूची वडय म्हणून नामांकीत घेवन उंग महादेवीला आराधना चलता आसा. तुळनाडांतू सप्तक्षेत्रांतू विशेष जावन प्रसिद्ध जात्रा चलता. सप्त जात्रा तुळनाडांतू तंतू एक जात्रा आमगे चलच्या मार्चांतू सुग्गी मारी पूजा म्हणटात त्या विशेष जावन चलता. उंगाचे प्रसाद घेवनूची मंगळाराचे सकणीचे प्रसाद घेवन तशीच आभरण इत्यादी घेवन थंय वचून अलंकार इत्यादी करून तिका जाय आशिल्ले तसले पिटेरी कलशारी दिव्येरी तिका आवाहन करून तिका जाय जाल्यार ललिता सहस्रनामांकी सोपस्कार देवन पारायण करून प्रसन्न पूजन घेवन तशीच आयिल भक्तांक अभय देवन रक्त असले क्षेत्र ते सकण दुखून संजवाळ चल्लारी प्रति मंगळार चलता. तशीच विशेषतः उंगा आंगवाणे मारी पूज म्हणून चलता. आंगवाणे मारी पूज एक मंगळार सोडून एक मंगळारा जावचे असले कार्यक्रम नित्य निरंतर चलता आसा. तशीच विशेषतः उंगा पंचपर्वांतू विशेषतः नोपी चवती तशीच नवरात्रींतू 9 दिवसे उंग दुर्गा नमस्कार की विद्यादशमीक चंडिका हवन की तशीच मुखारसून दीपोत्सव इत्यादिक तशीच एकाह भजन दीपोत्सव इत्यादी कसंकी निरंतर चलता आसा. ते जलारी प्रति मंगळाराचार्य विशेषतः सेवा इत्यादी चलन मुखार नवरात्रींतू 9 दिवसे बाकी खंयचे दिवसांत ते पूज इत्यादी ना नवरात्रींत मात आश्वेज शब्द पाड्य दखून विद्यादशमी पर्यंत तिका नवदुर्गा पूजन इत्यादी जावन येवची मंगळारा म्हळ्यार ते तिथी प्रधान न्ही मारो प्रधान मंगळारूची विद्यादशमी नंतर नवरात्री घटविसर्जना नंतर येवचे आसले मंगळारा तेसू ती पूर्णावती विशेष चंडिका आराधन जावन पूर्णावती चलता. तशीच वर्सा 3 व्हडली कालावधी मारी पूज जाता 8 इंतू. तशीच जार्दे मारी पूजा तशीच सुग्गी मारी पूज म्हणून वर्सा 3 व्हडली मारी पूज चलता. त्याने अशी आईल भक्तां दिल खातीर आंगवणे सांगून घेतले जाल्यार हरिका मारी पूजा नित्य निरंतर चलता आसा. आमगेल भाग्य म्हणून कसं म्हळ्यार येदोळ ते हांव चारितले उंगा देवालकी मार्याम्मालकी सेवक करचे भाग्य देवान दिला. कसं की देव चलासिता आसा मुखार जाल्यार आमगेल आसतून आमगेल पेंटे आसतून निरंतर जावन त्या देवालकी मार्याम्मालकी सेवा करचे भाग्य दिवो. तज्जन करतना सगळे पेंट्याक जगत्याक उद्धार जावो रक्षण जावो म्हणून देवाला प्रार्थना करून 2 तर रबयत.
दासदेह कान्तिन हे देवी मनसान कर्तायामि पूजन स्वीकार कोर्नु तृप्तिन दीवरुदयेन महामाये तुकान मन कर्तायामि भक्तिन रत्नाचे आसनारी ताजेरी स्थिती करी गर्भावदाक स्नान करी दिव्यांबर स्वीकार करी कस्तुरी मिश्र केलेले पदार्थ स्वीकार करी भक्तीन करचे धूपदीप निराजन स्वीकार कोरका महामाये तुकान मन कर्तायामि भक्तिन
शान्ता दुर्गा महामाया महामाया श्री महामाया शान्ता दुर्गा महामाया महामाया श्री चामुण्डेश्वरी महामाया महामाया श्री महामाया चामुण्डेश्वरी महामाया
करि तु महामाया करुणामहि तु महामाया रक्षण करि तु महामाया महामाया श्री महामाया शान्ता दुर्गा महामाया महामाया श्री महामाया चामुण्डेश्वरी महामाया सिंहवाहिनी महामाया दुर्गा देवी महामाया सिंहवाहिनी महामाया दुर्गा देवी महामाया इष्टातदायिनी महामाया पावतु अङ्गा महामाया इष्टातदायिनी महामाया पावतु अङ्गा महामाया महामाया श्री महामाया शान्ता दुर्गा महामाया महामाया श्री महामाया चामुण्डेश्वरी महामाया सुन्दररूपिणी महामाया मन्दहासिनी महामाया महालक्ष्मी नमस्ते नमस्ते गरुडारूढे घोरासर्वेङ्करी सर्वपापहरे महालक्ष्मी नमस्ते सर्वज्ञे सर्ववरे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ति महादेवी महालक्ष्मी नमस्ते आद्यसर्वे देवी आद्याशक्तिश्वरी योगये वसुदेवी महालक्ष्मी नमस्ते महादेवी महालक्ष्मी महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी माता महालक्ष्मी नमस्ते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारपुष्टे जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्ते गोविन्दितां समर्पणां पीठाम् अन्याभिकरवारकेटाविरासनिकां हस्ते शिष्टकरालक्षिषाणां
ನನ್ನ ಕೀರ್ತಿ ಕೇಳಿ ಗೋವಿಂದ ವಿಶ್ವ ಪ್ರಾಣಿಗಳು ಸಂತೋಷದಿಂದ ನಿಮಗೆ ಸೇವೆಗೊಳ್ಳಬೇಕಂತ ಮತ್ತು ಆಷಾಢಿ ನವರಾತ್ರಿ ಸೃಷ್ಟಿ ದಿವಸ ದೇವಿ ದಿವಸ ಹೊಳೆಯ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಹೂವಿನ ಪೂಜೆ ಮತ್ತು ಪ್ರಸಾದ ಇಟ್ಟು ಪ್ರಸಾದ ಒಳಗಾಗಿ ನೀವು ತಂದು ಮನೆಗೆ ಕೊಟ್ಟು ಪ್ರಭಾವಿತರಾಗಿ ತಂದ ಸೇವೆಯನ್ನು ಸಂತೋಷದಿಂದ ಸ್ವೀಕರಿಸಿ ಇದೇ ಸಂಪೂರ್ಣ ಫಲ ಮುಂದೆ ಒಳ್ಳೆ ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯ ಒಳ್ಳೆ ಉದ್ಯೋಗದಲ್ಲಿ ಸಮಾಜ ಸೇವೆ ಮಾಡುವಂತ ಉದ್ಯೋಗದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಸ್ಥಾನಮಾನಕ್ಕೆ ಅವರ ಮರ್ಯಾದೆಗೆ ಸುಂದರ ಬೆಳೆದಾಗಿ ಮನೆಯಲ್ಲಿ ಸಾರ್ಥಕ ನಿಮ್ಮನೆ ಕೊಟ್ಟು ಮನೆಯಲ್ಲಿ ತಾಯಿಯವರಿಗೂ ಪತಿಗಳಿಗೂ ಮಕ್ಕಳಿಗೂ ಸಹ ಒಳ್ಳೆ ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯ ಕೊಟ್ಟು ಮುಂದೆ ಸಂತೋಷದಿಂದ ಹೆಚ್ಚಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಿನ ಸೇವೆ ಸಮಾಜ ಸೇವೆ ಮಾಡುವಂತ ನಾವು ಕುಟುಂಬ ಜೀವನ ಕೊಟ್ಟು ಆಗೋ ಭಟ್ರೆ ಶಾನ್ಭಾಗ್ರೆ ಪೈಗಳೇ ಪೇಟೆ 10 ಸಂವತ್ಸರೆ ಸನ್ನಿಧಾನದ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಇಂದಿನ ಪರ್ವಕಾಲದಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟಂಥ ಸೇವೆಯನ್ನು ಸಂತೋಷವಾಗಿ ಸ್ವೀಕರಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೇನೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನನ್ನ ಒಡೆಯನ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಪುಷ್ಪ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನನ್ನನ್ನು ಬೆಳ್ಳಿಯ ರಥದಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೀರಾ. ನನಗೆ ಬಹಳ ಸಂತೋಷವಾಗಿದೆ. ಭಯಪಡುವಂಥದ್ದು ಬೇಡ. ಏನಿದ್ರು ಮುಖ್ಯವಾಗಿ ನಾನು ಅಂತ ನಂಬ್ಕೊಂಡು ಬಂದಂಥ ಕುಲದೇವರು ಗೋವಾ ಕುಲದೇವರು, ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಮಾನಸ ನಾರಾಯಣಿ, ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನಿಮ್ಮ ಗುರುಗಳು, ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಇಂದಿನ ದಿನ ಷಷ್ಠಿಯ ದಿವಸ ಒಳ್ಳೆಯ ಮುಹೂರ್ತ, ಒಳ್ಳೆಯ ದಿವಸದಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯ ಗಳಿಗೆಯಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಮಹಾಸೇವೆ ಕೊಡುವಂಥ ಯೋಗವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ, ಮನಃಶಾಂತಿ, ರಕ್ಷಣೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನೀವು ಮಾಡುವಂಥ ರತಿಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಸಂಪೂರ್ಣ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಸ್ಥಾನ ತೋರಿಸಿ ನಿಮ್ಮ ಸ್ಥಾನ ಇಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಇದಕ್ಕಿಂತ ಮೇಲೆ ಇನ್ನೂ ನಾನು ತರಿಸ್ತೇನೆ. ಭಯಪಡುವಂಥದ್ದು ಬೇಡ. ರಾಜಕೀಯ ಜೀವನದಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಸ್ಥಾನ ಕೊಟ್ಟು ಈಗ ಸ್ಥಾನಕ್ಕಿಂತ ಅದಕ್ಕಿಂತ ಮೇಲಿನ ಹುದ್ದೆ ನಾನು ತೋರಿಸ್ಕೊಡ್ತೇನೆ, ಆದಷ್ಟು ಬೇಗ ತೋರಿಸ್ಕೊಡ್ತೇನೆ. ಭಯಪಡುವಂಥದ್ದು ಬೇಡ. ಕೊಟ್ಟಂತ ಶಿಶುಗಳಿಗೆಲ್ಲ ಒಳ್ಳೆ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ, ತಾಯಿಯವರಿಗೆ ಆರೋಗ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ರಕ್ಷಣೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅವರಿಗೆ ಯಾವ ರೀತಿ ತೊಂದರೆ ಬರದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟಂತ ಶಿಶುಗಳಿಗೆಲ್ಲ ಸಂಪೂರ್ಣ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ, ಒಳ್ಳೆ ಜ್ಞಾನಾಸಕ್ತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ವಿದ್ಯೆಯಲ್ಲಿ ಸಂಪೂರ್ಣ ಯಶಸ್ಸನ್ನು ತೋರಿಸಿ ಮುಂದಕ್ಕೆ ಇಂದಿನ ಪರ್ವಕಾಲದಲ್ಲಿ ನೀವು ನನ್ನ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಯಾವುದೆಲ್ಲ ಎಣಿಸಿದ್ದೀರೋ ಅದನ್ನು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಈಡೇರಿಸ್ತೇನೆ. ಇಡೀ ಕುಟುಂಬ ಸಮೇತ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಸೇವೆ ಮಾಡಿದ್ದೀರಾ. ಈ ನನ್ನ ಅಲಂಕಾರದ ಚಂದವನ್ನು ನೋಡುವ ಯೋಗವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಏನು ಇದಕ್ಕಿಂತ ದೊಡ್ಡದು ಸೇವೆ ಅಲ್ಲ ಅಂತ ಅಲಂಕಾರ ಮಾಡಿದ್ದೀರಾ. ಏನಿದ್ರು ಆ ಅಲಂಕಾರದ ಸೇವೆಯನ್ನು ನಾನು ತೃಪ್ತಿಯಾಗಿದ್ದೇನೆ. ಭಯಪಡುವಂಥದ್ದು ಬೇಡ. ಏನಿದ್ರು ನಾನು ರಕ್ಷಣೆ ಆಗಿರ್ತೇನೆ. ನೀವು ಏನು ಎಣಿಸಿದ್ದೀರೋ ಅದನ್ನು ನಾನು ಆ ಕೆಲಸ ಮಾಡಿಸಿಕೊಡ್ತೇನೆ. ಇತ್ತಿನ ಕಡೆಯಲ್ಲಿ ಕಾರ್ಮಿಕ ಸೇವೆಯೆಲ್ಲ ಮಾಡಿ ಅನುಗ್ರಹ ಪ್ರಾಪ್ತ ಸೇವೆ ಒಳ್ಳೆಯ ಪಾತ್ರ ಹಾಕಿದ್ದಾರೆ. ನೇರ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಪಾತ್ರ ಹಾಕಿದ್ದಾರೆ. ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಬಾಕಿ ದೇವರ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಒಳ್ಳೆ ಯಶಸ್ಸನ್ನು ಕೊಟ್ಟು ಎಲ್ಲ ದೃಷ್ಟಿ ಬಾಧೆ ಇದ್ರು ಯಶಸ್ಸನ್ನು ಕೊಟ್ಟು ಭಯಪಡುವುದು ಬೇಡ. ಸ್ವಲ್ಪ ದೃಷ್ಟಿ ಬಾಧೆ ಉಂಟು. ಆ ದೃಷ್ಟಿ ಬಾಧೆಯನ್ನು ನಾನು ಇಂದಿನಿಂದ ನಾನು ಪಂಚಿಕೊಡ್ತೇನೆ. ಯಾವ ದೃಷ್ಟಿ ಬಾಧೆ ಇದ್ರೂ ನಾನು ದೂರ ಮಾಡ್ಕೊಡ್ತೇನೆ. ಭಯಪಡುವುದು ಬೇಡ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನಿಮ್ಮ ಸ್ಥಾನಮಾನ ಇನ್ನೂ ಸಹ ಮುಂದಕ್ಕೆ ಒಳ್ಳೆ ಸ್ಥಾನವನ್ನು ಕೊಡ್ತೇನೆ. ಒಳ್ಳೆ ಸ್ಥಾನವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಮುಂದಕ್ಕೆ ಯಾವ ರೀತಿ ತೊಂದರೆ ಬರದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮುಂದಕ್ಕೆ ನಾನು ಅಂತ ನಂಬಿಕೊಂಡು ಬಂದಂಥ ಕುಲದೇವರು ಗೋವಾ ಕುಲದೇವರು, ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಗುರುಗಳ ಆ ನಾಗನ ದೈವಿಕದ ಸಂಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹದೊಂದಿಗೆ ರಕ್ಷಣೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸಹ ನಾವು ಪಟ್ವಾಂ ಪರಮಕರ್ಯ ಬೆಳೆದಂತೆ ಮುಖ್ಯವಾಗಿ ರಾಜಕೀಯ ಜೀವನದಲ್ಲಿ ಏನು ವ್ಯಕ್ತಿ ಇದ್ರು, ಇನ್ನಿತರ ತೊಂದರೆ ಇದ್ರು, ಏನ ಸಮಸ್ಯೆ ಇದ್ರು ಎಲ್ಲ ಪರಿಹಾರ ಆಗಿ ಮುಂದೆ ಸಮಸ್ಯೆಗೆ ದೃಷ್ಟಿ ಎಡೆ ಕಡದೆ ಎಲ್ಲ ಪ್ರಸಾದ ದೂರ ಆಗಿ ನನ್ನನ್ನು ಕಾಪಾಡಬೇಕು. ಒಳ್ಳೆ ಆರೋಗ್ಯ ಕೊಡ್ಬೇಕು. ತಾಯಿಯವರಿಗೆ ಸಹ ಒಳ್ಳೆ ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯ ಕೊಟ್ಟು ಮಕ್ಕಳಿಗೂ ಸಹ ಒಳ್ಳೆ ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯ ವಿದ್ಯಾಪತಿ ಜ್ಞಾನ ಕೊಟ್ಟು ಮಕ್ಕಳಿಗೂ ಸಹ ವೀರ ಜೀವನದಲ್ಲಿ ತಂದೆಯವರಿಗೆ ಸಹ ಒಳ್ಳೆ ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯ ಕೊಟ್ಟು ಮಕ್ಕಳಿಗೂ ಸಹ ಇವರಿಗೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಬರುವಂತೆ ಮಾಡಿ ಕಾಪಾಡಬೇಕು. ತೀರ್ಥೇನೆ ಇಂದಿನಿಂದ ಯಾವುದೇ ದೃಷ್ಟಿ ದೋಷ ಇದ್ದರೂ ನಾನು ಕಳಚಿಕೊಡ್ತೇನೆ.
ಭಯಪಡುವಂಥದ್ದು ಬೇಡ. ದೃಷ್ಟಿ ದೋಷವನ್ನು ಎಲ್ಲವನ್ನೂ ಕಳಚಿಕೊಡ್ತೇನೆ. ಇನ್ನು ಮುಂದಕ್ಕೆ ಯಾರು ದೃಷ್ಟಿ ಇಟ್ಟರು ಅದು ನಿಮಗೆ ಆಗದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾನು ನಡೆಸ್ಕೊಳ್ತೇನೆ. ಭಯಪಡುವಂಥದ್ದು ಬೇಡ. ಮತ್ತೆ ತಾಯಿಯವರಿಗೂ ಸಹ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ರಕ್ಷಣೆಯಾಗಿ ನಿಂತು ಅದೇ ಪ್ರಕಾರ ತಂದೆಯವರಿಗೂ ಸಹ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ರಕ್ಷಣೆಯಾಗಿ ನಿಂತು ಆರೋಗ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ರಕ್ಷಣೆಯಾಗಿ ನಿಂತು ಕೊಟ್ಟಂಥ ಶಿಶುಗಳಿಗೆ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ರಕ್ಷಣೆಯಾಗಿ ನಿಂತು ಮಾಡುವಂಥ ವಿದ್ಯೆಯಲ್ಲಿ ಸಂಪೂರ್ಣ ಯಶಸ್ವಿ ಸ್ಥಾನವನ್ನು ತೋರಿಸಿ ಮುಂದಕ್ಕೆ ನಿಮ್ಮ ಸ್ಥಾನಮಾನಕ್ಕೆ ಇನ್ನೂ ಸಹ ಇದಕ್ಕಿಂತ ಮೇಲಿನ ಹುದ್ದೆಯನ್ನು ನಾವು ತೋರಿಸ್ಕೊಡ್ತೇನೆ. ಭಯಪಡುವಂಥದ್ದು ಬೇಡ. ಎಲ್ಲ ಕಡೆಯಿಂದ ಧಾರ್ಮಿಕ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಆಗ್ತದೆ. ಇದು ಸಹ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಲೋಚನೆ ಉಂಟು. ಭಯಪಡುವಂಥದ್ದು ಬೇಡ. ಅದೇ ನಾನು ಇನ್ನೂ ಸಹ ನಿಮಗೆ ಮುಂದಿನ ಮೇಲಿನ ಸ್ಥಾನ ಕೊಡ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿದೆ ಅಲ್ಲ, ಇನ್ನೂ ಸಹ ನಿಮಗೆ ಧಾರ್ಮಿಕ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡುವಂಥ ಯೋಗವನ್ನು ಕೊಡ್ತೇನೆ. ಏನಿದ್ರು ಆ ಜನಗಳು ನಿಮ್ಮನ್ನು ಆರಿಸಿದ್ದಾರೆ, ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಅವರನ್ನು ನೀವು ಆರಿಸಿಕೊಂಡು ಹೋಗಿದ್ರೆ ನಿಮಗೆ ಇನ್ನೂ ಸಹ ಮುಂದಕ್ಕೆ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ಒಳ್ಳೆಯ ಅನುಭವವನ್ನು ಕೊಡ್ತೇನೆ. ಜನಸೇವೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಜನಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡುವಂಥ ಯೋಗವನ್ನು ಕೊಡ್ತೇನೆ. ಯೋಗವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಕಾಪಾಡಬೇಕು. ಭಯಪಡುವಂಥದ್ದು ಬೇಡ. ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ಜನಸೇವೆ ಮಾಡುವಂಥ ಯೋಗವನ್ನು ಕೊಡ್ತೇನೆ. ಮುಖ್ಯವಾಗಿ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ, ಮನಃಶಾಂತಿ, ರಕ್ಷಣೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಮುಂದಕ್ಕೆ ನನ್ನ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಇಂದಿನ ಪರ್ವಕಾಲ, ಮಹಾಸೇವೆ ಕೊಟ್ಟ ಪರ್ವಕಾಲ ಏನೆಲ್ಲ ಎಣಿಸಿದ್ದೀರೋ ಅದನ್ನೆಲ್ಲ ನಾನು ಈಡೇರಿಸಿಕೊಡ್ತೇನೆ. ಅರ್ಚಕರು ಬೆಳ್ತಾರೆ. ಶುಕ್ರವಾರ ಇರ್ಬೋದು, ಇದ್ರಲ್ಲಿ ನಾವು ಒಂದು ಶುಕ್ರವಾರ ಏರ್ಪಡಿಸಿ ಅಂತ ಬಾಧೆ ಬಾರದಾಗೆ ಹೇಳಿಕೆ ಆಗದಾಗೆ ಯಾವ ಶತ್ರು ಬಾಧೆ ಇದ್ರೂ ಇಂದಿನಿಂದ ನಾನು ಕಳಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಭಯಪಡುವಂಥದ್ದು ಬೇಡ. ಯಾವ ಶತ್ರು ಬಾಧೆ ಇದ್ರೂ ಇಂದಿನಿಂದ ನಾನು ಕಳಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಯಾವುದೇ ಶತ್ರು ಬಾಧೆ ಇನ್ನು ಮುಂದಕ್ಕೆ ಬರುವುದಿಲ್ಲ, ಬಂದರೆ ತಾಗುವುದಿಲ್ಲ. ಏನಿದ್ರು ನಾನು ರಕ್ಷಣೆ ಆಗಿ ನಿಲ್ತೇನೆ. ನನ್ನ ಇಲ್ಲಿಗೆ ಹೋಗುವಾಗ ಸಹ ನನ್ನ ಪ್ರಸಾದವನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡು ಮುಂದುವರಿಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕು. ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾನು ನಡೆಸ್ಕೊಡ್ತೇನೆ. मुझे पहली बार मंदिर में आके देवी के सामने ऐसा अनुभव हुआ कि पहले दूसरे मंदिर में जब हम जाते हैं उस तरह की वाइब्रेशन भी मुझे एक्सपीरियंस नहीं हुआ है जो एक्सपीरियंस मुझे इधर हुआ। और जिस तरह की इधर जो वाइब्रेशन और एक इंटेंस एनर्जी जो प्रकट हो जाती है, एक स्वयं देवी की उपस्थिति, ऐसे लगता है कि इधर ही खड़ा रह के मुझे जब अब बोले थे बाहर हम जा सकते हैं ऑफिस में, मुझे ऐसा लगा कि इधर ही बैठना चाहिए। और देवी की ताकत, देवी की शक्ति, इस तरह की शक्ति का अनुभव मुझे यही मंदिर में आके इस तरह की मिला है। और मुझे लगता है कि ऐसे वाइब्रेशन के माध्यम से ही देवी हमें वो ताकत देती है कि ओवरऑल आगे बढ़ने के लिए। और बहुत अच्छा लगा मुझे आके अनुभव, मैंने ऐसा अनुभव नहीं किया था जब मुझे इधर बुलाया गया। मुझे ऐसा लगता है कि हमेशा जब मौका मिले तो आके देवी के चरणों में आके इधर दर्शन लेके, दर्शन का देवी का आशीर्वाद, मेरी माँ जो बीमार है उनके वजह से मैंने प्रार्थना किया था। और मुझे लगता है कि देवी खुद स्वयं इधर प्रकट होके वो आशीर्वाद जो मुझे चाहिए था वो उनके माध्यम से उन तक पहुँच जाएगा। मुझे ऐसा एक अनुभव इधर आके